मत देल पैसा दियो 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 मु चॉकलेट किनी खाइबी दियो दियो टिके दियो गोटे दियो दियो मु गोटे चॉकलेट किनी खाइबी दियो से पुणी पार्टी की तो पार्टी रू काढ़ काढ़ पार्टी रू पैसा कौन देल पैसा कौन दियो दे नहीं पैसा कौन दियो पैसा कौन दियो पैसा कौन दियो मत दियो दियो 5 टका दियो दियो